कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कारवार नगरसभा स्थायी समिती स्टँडिंग कमिटी अध्यक्ष जाऊन माला हुलसवार हे निवडूक झाले। ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಸದಸ್ಯರು ಪ್ರತಿ ಸಲನೂ ಹೆಸರು ಹಾಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಆದ್ರೆ ನನ್ನ ಹೆಸರು ಫಸ್ಟ್ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಗೆ ಸ್ಥಾಯಿ ಸಮಿತಿಗೆ ಒಂದೇ ಇತ್ತು, ಮತ್ತೆ ಈಗ ಹೆಸರು ಬಂದಿದೆ। ಅದರಲ್ಲಿ ನಾನು ಮತ್ತೆ ಹೇಳ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನನ್ನ ಪರಿಶಿಷ್ಟ ಜಾತಿಗೆ ಇದರಿಂದ ಅವಮಾನ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ನೀವು ಈ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಖಂಡಿತವಾಗಿ ನಾನು ಆಕ್ಷೇಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ। ನನ್ನ ಹೆಸರು ಆಗುದಿಲ್ಲ। ಅದೇ ರೀತಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನೀವು ಅಧ್ಯಕ್ಷರೇ ಹೇಳ್ರಿ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನನ್ನ ದೃಷ್ಟಿ स्थानिक संस्थेचे सदस्य बरखास्त जाऊक आणि परत चुनाव जाऊक सुमार 10 महिने बाकी असतात। पुढचे 10 महिन्यासाठी स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष निवडणुकी शनिवाराक झाली। स्टँडिंग कमिटीत 11 सदस्य असून माला हुलसवार हेमका अध्यक्ष स्थानाक निवडूक केले। नंदा सावंत, मीनाक्षी कलगुटकर, शिल्पा नाईक, अनुश्री कुबडे, स्नेहा मांजरेकर, प्रेमानंद गुनगा, श्वेता नाईक, सुविधा अळवेकर, राजेश माजाळीकर आणि माला हुलसवार असे 11 सदस्य या कमिटीत असतात। स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष निवडणुकीसाठी आज नगरसभेच्या सभाभवनात झालेली सामान्य सभा सांजेचेर 7 पर्यंत चालली। स्टँडिंग कमिटीची निवडणुकी जायन जाल्यार पुढचे खंयचेय विषय चर्चा करूंक जायना असे हट्ट धरिल्ले काँग्रेस आणि बीजेपीचे काही सदस्यान अखेरेक माला हुलसवार हेमका स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष स्थानाक निवडूक करनत पुढच्या विषयाक चर्चा केले। ನೀವು ಅದರ ಬಗ್ಗೆ ಗಮನ ಕೊಡಬೇಕು ಅಧ್ಯಕ್ಷರೇ। ನಾವು ಸಹಿತ ನಿಮಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ರಲ್ಲ, ನೀವು ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಮಾತಾಡಬೇಕು। ನಾ ಯಾರ ಪರವಾಗಿ ಮಾತಾಡಲಿಲ್ಲ ಈ ಸಭೆಗೆ। 31 ಸದಸ್ಯರಿಗೆ ಅವಕಾಶ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಸದಸ್ಯರು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಲಿಸ್ಟ್ಗಳಿಗೆ ಆಗುತ್ತೆ, ಅದಕ್ಕಾಗಲ್ಲ ನೀವು ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ, ನೀವು ಈ ಡಿಸಿಷನ್ ತಗೊಳ್ಳಿ ನೀವು। ನನ್ನ ಹೆಸರು ನೀವು ಈಗ ಹೇಳಿದ್ರಿ ಲಿಸ್ಟ್ ಅಲ್ಲಿ ನೀವೇ ಓದಿದ್ರಿ, ನಾನು ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ। ಅದು ಬೇರೆ ಸದಸ್ಯರಿಗೆ ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರೋ ಮಟ್ಟಿಗೆ। ಎಲ್ಲರಿಗೂ ಅವಕಾಶ ಇದೆ, ಯಾರಿಗೂ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾವು ಹೇಳುದಿಲ್ಲ। ಎಲ್ಲ नवरात्रीनिमित्त रामनगर रंगा श्री दुर्गामाता देवस्थानात विशेष धार्मिक कार्यक्रम प्रारंभ झाला। तसेच श्री दुर्गामाता दौड कार्यक्रमाक बी सुरुवात झाला। रामनगर श्री दुर्गामाता देवस्थानात नवरात्रीनिमित्त सद्दी सकाळी अभिषेक आणि विशेष पूजा कार्यक्रम जाता। तसेच सांजेचेर कुंकुमार्चन, भजन आणि धार्मिक कार्यक्रम जाता। तसेच रामनगर रंगा श्री दुर्गामाता दौड सुरू असून सगळ्या रस्त्यान संचार करत असा। श्री दुर्गामाता दौडाक स्वागत करूक नागरिक आपल्या घरासमोर रंगोळी घालून तोरण लावून घेऊन दौडात भाग घेयल्याक स्वागत करतात आणि आरती करतात। सरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला, सरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला।
कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का ही बेटा था वह, गलत राह पर चला नहीं, वर्ष 300 बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा, पूछ लो संसार को, कोटि कोटि घंटों में तेरा, आज जय जयकार है, अमर शंभू तू अमर हो गया। दृष्टि गई पर रसोन्नति का, दिव्य स्वप्न तो मिटा नहीं, दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो ದೌರ್ಜನ್ಯ ನಡೆಸುತ್ತಿರುವಂತವರನ್ನ ಇಲಾಖೆಗೆ जोयडा तालुकाच्या मूळ वासीचेर दबाव दादागिरी करचे अणशी वलयाचे वन अधिकारी श्रीधर सज्जन आणि वनरक्षक मडिवाळप्पा अंगडी हेमका अमानत कन बदली करूंक जाय अशें आग्रह कन जोयडा तालुकाच्या अणशी हांगा स्थानिक नागरिकांनी स्ट्रायक केलो। ह्या वेळाचेर उलयले अणशी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष पुष्पा वेळीप, रान झाडां स्थानिक लोकांनच रक्षण करून दवरलात। आमी आदिवासी झाडाक रुखाक देव मानतात, पूज करतात, जाल्यार वन अधिकारी स्थानिक लोकांक त्रास करतात, विनाकारण सतयतात। ताका लागून असले अधिकारी हांगा नाका, जाता तितले बेगीन तेमकांच्यान दुसरे कडेन बदली करूं जाय म्हण तेमी आग्रह केले। कुणबी समाजाचे जिल्हाध्यक्ष सुभाष गावडा, हणकुळ ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष आर.डी. गांवकार आणि इतर स्थानिक लोकांनी ह्या स्ट्रायकाचो फुडाकार घेयलो। ದೌರ್ಜನ್ಯ ನಡೆಸುತ್ತಿರುವಂತವರನ್ನ ಇಲಾಖೆಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು। ಅದು ಸಿವಿಲ್ ವರ್ಕ್ ಇದ್ರೆ ಚೆಕ್ ಮಾಡಬಹುದು, ಇದು ಅಂಡರ್ ಗ್ರೌಂಡ್ ವರ್ಕ್ ಮತ್ತು ನೋಡಿ ಎಲ್ಲ ವರ್ಕ್ 98,000 97,000 ಇದು ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಫಿಗರ್। ಇದರಲ್ಲಿ ಇದು ನಮಗೆ ಸರಿ ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಇವರು ಕ್ಲಿಯರ್। कारवार नगरसभेत होड प्रमाणात अव्यवहार झाला असे आरोप केले सदस्य मकबूल शेख आणि संदीप तळेकर यांनी अव्यवहार संबंधित काही फाईल्स सीज करूक सांगले। शनिवाराक कारवार नगरसभेची सामान्य सभा झाली। सभेच्या सुरवातेकच काही सुदारण विशयासंबंध वाद सुरू जाल्लो, तशेंच गेल्ले सभेत चर्चा जाल्ले विशय कार्यरूपाक येयना जाल्ले बद्दल काही सदस्यांनी असमाधान व्यक्त केले। इतले जातात कारवार नगरसभे भागात गेल्या 8 महिन्यात उदका पायपलायन दुरुस्त आणि भाय उपशील बिल बदल विषय प्रस्ताव केले। सदस्य मकबूल शेख यांनी सामान्य सभेचो वातावरणात बदल केले। गेल्या 8 महिन्यात कारवार नगरसभेत 38 लाख रुपये उदकाचे पायपलायन दुरुस्त करचे खर्च केले बदल दाखयला आणि ही सगळी कामां शकुंतला कन्स्ट्रक्शन हेमका कॉन्ट्रॅक्ट दिल्लें आसा। जाल्यार सगळी बिल मात्र 1 लाख रुपयाच्या भितर म्हणल्यार 95,000, 98,000, 97,000, 96,000 रुपये असे लाख रुपयेचे भितर आणि 1,000 रुपयेचे वयर बिल केला। असे सारखे लाखा भितर आणि 1,000 रुपया वयर बिल्ल जाल्ले पळयल्यार सहज कळून येता की ही बिल्ल सगळी बोगस आसा म्हण। आणि एक पाईप फुटल्यार ते दुरुस्त करूक जास्त म्हणल्यार 10 ते 20,000 रुपये खर्च येऊ शकतलो, पण 90,000 वयर कशें बिल जाले आणि ते बिल कशें पास जाले हेजे बद्दल संशय व्यक्त केल्ले सदस्य मकबूल शेख यांनी सभेत व्हडान प्रश्न केले। कारवार नगरसभे भागाचे पिळ्ळेवाडा हांगा भाय उपसून स्वच्छ करूक 78,000 रुपये बिल केला। मुख्य म्हणल्यार ह्या बिल्लाचेर अशें बरयल्लें आसा की त्या भायच्यान सुमार 40 टिप्पर माती काडला। कारवार शहरात अशी खंयची भाय आसा ती भाय उपशिल्ले नंतर 40 टिप्पर माती काडूंक जाता।
असो प्रश्न केल्ले सदस्य संदीप तळेकर यांनी ही सगळी बिल बोगस आसात. हे काम केले बदल त्या भागाच्या सदस्याक बी माहिती ना, ताका लागून ही सगळी एन्क्वायरी जावूक जाय. इंजिनियर आणि स्टँडिंग कमिटीचे अध्यक्षा विरुद्ध चौकशी जावूक जाय अशी तेमी मागणी केली. सदस्य राजेश माजाळीकर, नंदा टी नाईक, प्रेमानंद गुनगा, गणपती नाईक आणि इतर सदस्यान आपलो वार्डा संबंधित आणि सुधारणा संबंधित काही प्रश्न केले. अरे बाबा मुद्दे पैसा मागा नाही उतरी बंद जर विरोध पक्ष हाಕೊಂಡು ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ನಂತರ ಈಗ ಫಿಗರ್ ಹಾಕಿ ಚಿಟ್ಟಿ ತೆಕ್ಕೊಂಡು ಆದ್ರೆ ಹೇಳ್ರಿ ಯಾವ್ದು ಒಂದು ಬರ್ತದಲ್ಲ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡುವ. ಮುಗಿಯುವುದಿಲ್ಲ ಈಗ 40 ಬರೀರಿ, 41 ಬರೀರಿ, 45 ಬರೀರಿ, 25 ಮತ್ತೆಗೆ ಚಿಟ್ಟಿ ಅದು ಆದ್ರೆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹೋಗುವ. ಇದು ಬಹಳ ಸೀರಿಯಸ್ ಮ್ಯಾಟರ್ ಇದೆ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ. ನಮ್ದು ಇದರಲ್ಲಿ ಪರ್ಸನಲ್ ಯಾವ್ದು ಇಲ್ಲ ರೀ. ಇದು ನಾವು ನಗರಸಭೆಗೆ ನಗರಸಭೆಗೆ ಒಳ್ಳೆ ಆಗಲಿ ಅಂತ ಮಾಡ್ತಾ ತುಂಬಾ ಕೆಲಸ ಉಂಟು, ಅದೆಲ್ಲ ನೋಡಿ ಮಾಡುವ. ನೀವು ಗಡ್ಬಡಿ ಮಾಡಬೇಡಿ, ಅದು ನೋಡಿ ಆರಾಮ್ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ಬೇಜಾರಿತ್ತು. ಅದು ನಾನು ಸರ್ 2018, 19, 20ರಲ್ಲಿ ನಾವು ಆಡಳಿತ 100 ಕೋಟಿ ಡಿಪಾಸಿಟ್ ಮುಂಗಾಳ ಹಣವನ್ನ ಇಟ್ಟಿದ್ರು. ಅದನಂತರ 2.5 ವರ್ಷದ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಡಿಪಾಸಿಟ್ ಅನ್ನು ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಸರ್, ಡಿಪಾಸಿಟ್ ಅನ್ನು ಖರ್ಚು ಮಾಡಿ 13 ಕೋಟಿ ಸಾಲದಲ್ಲಿದೆ. ಈಗ ಹೊಣೆಗಾರ ಯಾರು ಇಟ್ಟಿದ್ರು. ಅದನಂತರ ಶ್ರೀ SP ಯಾಜಿ ಅವರಿಗೆ ಮೊತ್ತ ಪಾವತಿಸುವ ಕುರಿತು 85,000 ರೂಪೀಸ್ ಇದರಲ್ಲಿ ಬಿಲ್ ಪಾವತಿ ಮಾಡಿದ್ದು ಇದೆ. ಆದರೆ ಇದರಲ್ಲಿ ಅದು ಯಾವ ಕೇಸ್, ಏನು ಅಂತಿಮ ಆದೇಶ ಆಗಿದೆ ನಮಗೆ ಏನು ಮಾಹಿತಿ ಇರುವುದಿಲ್ಲ ಇದರ ಬಗ್ಗೆ. ಮತ್ತು ಇದು ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಸಾಧಾರಣ ಒಂದು 10 ರಿಂದ 20 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಬರೀ ವಕೀಲರಿಗೆ ಫೀಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಿದೆ. ಏನು ನಡೀತಾ ಇದೆ, ಯಾವ ದಾವೆ ಬಗ್ಗೆ ಕೇಸ್ ನಡೀತಾ ಇದೆ, ಏನಾಗಿದೆ, ಯಾವ ಹಂತಕ್ಕೆ ಇದೆ, ಬರೀ ಇದೆ. ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇರೋದು ಇನ್ಫಾರ್ಮೇಶನ್ ಏನು ಇರೋದಿಲ್ಲ, ಜೀರೋ ಇನ್ಫಾರ್ಮೇಶನ್ ಮೇಲೆ ನಾವು ಇದು ಬರೀ ದಢೀಕರಣ ಮಾಡೋದು ಅಷ್ಟೇ ಆಗಿದೆ ವಿನಃ ಅದು ಏನು ನಗರಸಭೆಯಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ ನಮಗೆ ಏನು ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ. ಅದರ ಬಗ್ಗೆ ಕ್ಲಿಯರಿಫಿಕೇಶನ್ ಕೊಡಿ, ಏನು ನಡೀತಾ ಇದೆ ಅಂತ. 1 by 1 ಹೇಳಿ ನೀವು. ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ ನಿಮಗೆ, ನನಗೆ ಅಂತ ಇಲ್ಲ, ಇಡೀ ಸಭೆಗೆ ನೀವು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಡಬೇಕು. ಇಲ್ಲ, ಅದು ಸಿವಿಲ್ ವರ್ಕ್ ಇದ್ರೆ ಚೆಕ್ ಮಾಡಬಹುದು. ಇದು ಅಂಡರ್ ಗ್ರೌಂಡ್ ವರ್ಕ್. ಮತ್ತು ನೋಡಿ ಎಲ್ಲ ವರ್ಕ್ 98,000, 97,000 ಇದು ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಫಿಗರ್. ಇದರಲ್ಲಿ ಇದು ನಮಗೆ ಸರಿ ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಇವರು ಕ್ಲಿಯರ್ 10 ತಿಂಗಳಲ್ಲಿ 37 ವರ್ಗ ಅಂದ್ರೆ 37 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚಾಗಿದ್ದಾರೆ. ಟೋಟಲ್ ವರ್ಕಿಗೆ ಏನಿದೆ ಅಲ್ಲ ಹಾರ್ಡ್ಲಿ ಒಂದು 7 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚಾಗಿರ್ಬೋದು. ಈ 30 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಯಾರಿಗೆ ಹೋಗ್ತದೆ? ಇದು ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಕಮಿಟಿಯಲ್ಲಿ ಈ ತರ ಮಾಡ್ತಾರೆ, ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬಿಲ್ ಮಾಡಿಬಿಡ್ತಾರೆ ಇಮಿಡಿಯೇಟ್.
ಮತ್ತೊಂದು ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ, ಇದರಲ್ಲಿ ವರ್ಕ್ ಅಲ್ಲಿ ಸೀರಿಯಲ್ ನಂಬರ್ 76, 77 ಅದೇ ಜಮಾ ಖರ್ಚಿನಲ್ಲಿ ಈಗ ಏನು ಮಗ್ಗೂಲ್ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಅದು ಈ ಜಮಾ ಖರ್ಚಿನಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಇದು ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಕಮಿಟಿಯಲ್ಲಿ ಅಪ್ರೂವಲ್ ಆಗಿದೆ, ಜಮಾ ಖರ್ಚಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಅಕ್ಟೋಬರ್ ನಲ್ಲಿ 76, 77 ಸೀರಿಯಲ್ ನಂಬರ್ 2 ವರ್ಕ್, ಜನವರಿಯಲ್ಲಿ 53 ರಿಂದ 59 7 ವರ್ಕ್ ಸಕಲ್ತರ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು, ಮಾರ್ಚ್ ಅಲ್ಲಿ 120, 21, 115, 119 ಶಕುಂತಲ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ 2 ಮತ್ತು 5 ವರ್ಕ್. ಏಪ್ರಿಲ್ ಅಲ್ಲಿ 96 ರಿಂದ 101 6 ವರ್ಕ್ ಶಕುಂತಲ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್. मेದಲ್ಲಿ आता आम्ही भरून घेत असं दुसरं मीटिंग काढून देत जाऊ ना भरतो मला वकील आम्ही ठराव करून तुम्ही भरून घेतो तसं आहे ना. तरी पहिले झालं की असा तो झाला पार्किंग विषय काढले आणि हे काढले विषय तो झाला काय झालं काय ना. आयज तक न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.